हरे कृष्ण आम बर्तमान महाप्रभु बहुत पुरातन जगह दर्शन करने को आसु। ये हूँ माँ विरजंकर क्षेत्र जाजपुर रे चैतन्य महाप्रभु जिते बड़े नदिया नवदीपुर नीलांचल यात्रा करते से यही जगार महाप्रभु आसिकी रही थे। ये विषय आम श्रवण करवा एठिरे जी हूँ पूजारी दायित्व अच्छा ये हूँ से बहुत पुरातन हूँ मंदिर आ बहुत अवहेलित भाव में पड़ी रही आपण मैंने ये सब जगह आसिकी दर्शन करवा एक्चुअली उचित। बहुत पुरातन जगह जेहेतु बहुत विरजा क्षेत्र भितर ये मंदिरटा महाप्रभुंकर स्थान किंतु लोक मैंने लोकलोचन ये जगह आसीपारूनी आउ सब भक्त मैंने जी महाप्रभुंकर गौर पार्षद मैंने सब ये सब स्थान महात्मा से देखु केते पुराणा किंवदंती सब रही। आसतु आम दर्शन करवा ये जगार जे अच्छे आमर पूजारी जे अति सुंदर गौर नितायंकर विग्रह आउ राधाकृष्ण अच्छा। राधाकृष्ण माने ठाकुर ना कौन कहले गोपीनाथ अच्छा राधा गोपीनाथ अच्छा आउ बहुत सारा हूँ शालग्राम भी अच्छा। शालग्राम विषय तो जानते बहुत सारा शालग्राम आप मैंने दर्शन देखिपे आउ ये विषय में कौन पुराणा किंवदंती अच्छी महाप्रभु जितेबले नदिया नवद्वीप सुदूर नदिया नवद्वीपुर नीलांचल यात्रा करते पार्षद मान सहित महाप्रभु जिते आसिकी महाप्रभु जिते आसिकी आमर बराहनाथ रे महाप्रभु थिले तापर सेठू महाप्रभु केमी जगह को आसिले कालक्रमे ये ग्रामटा चैतन्यपुर थिला एबे हूँ आधुनिक चैनपुर बोली गाँव नाम दिखाई। ये विषय आमर जो ये महाराज अच्छा मुखर श्रवण करवा। हरे कृष्ण महाराज आप नाटा कौन कहले? राधेश्याम मो ना महंत श्री निमांचरण दास महाराज। आज्ञा आपण ये मंदिर हूँ माने कौन अच्छा मठाधीश अच्छा महाप्रभुंकर सेवा कर कौन महाप्रभु कौन किमिति एठी आसिले कौ मसीहार केते ख्रीष्टाब्दर आसते आ कौन किमिति महाप्रभु ये गाँ सहित संपर्क जड़ित कौन टिके कहले? ख्रीष्टाब्द कथा तो निर्दिष्ट डेट कहीपरि लाइटा बंद कर दे किंतु प्रभु सुदूर बंग नदिया नवद्वीप धाम पितृपीठ हूँ महान पितृपीठ हूँ कपिलेश्वर ठाकुरवाड़ी बोली कहते पिता नाम था रघुनाथ मिश्र। सी स्वामी स्त्री कालक्रमे नवद्वीप धाम पलि गले प्रभु सेठी जन्म लाभ करते तेणु सेठू से पितृपीठ को आसापी भक्त गहन नवद्वीप धाम बंगरू श्रीक्षेत्र ये पदयात्रा आसिक ये पहुँची थे। बंगरू श्रीक्षेत्र बंगराणी करते बंगरू श्रीक्षेत्र जो जगन्नाथ सड़क बर्तमान इसे नेशनल हाईवे भाव में परिचित से सड़क पथर आसी ये पहुँची थे रात्रि यापन करते भक्त गहन भक्त रात्रि यापन कर परदिन जीवा पूर्व रात्रि यापन कले भक्त भजन कीर्तन चलला ये आम सिद्ध महापुरुष श्री फलार दास सहित से आलाप आलोचना कले एवं एठू विदाय नेवा पूर्व शरीर जो कांधरे उत्तर ये थिला सेटा को ये रखीदे गले भक्त दर्शन पाई मोर श्रुति रहा मो श्रुति ये सबुदिन पूजा पाइब मो विग्रह पूजा ना मुझे आपन महाप्रभु जो माने पाठ वस्तु जो उत्तरी जोटा व्यवहार करते से जगार महाप्रभु रखी दी से उत्तरी आज जाए भी जगार अच्छी विराजमान अच्छी तेणु से कहले मोर नाम मोर विग्रह भी ये पूजा पाइब भक्त गण ये रात्रि यापन कर विरजा क्षेत्र बराहनाथ होगी सुदूर कपिलेश्वर पितृपुरुष पीठ को जाई एबटे आली सिंहपुर हो अस्तरंग हो से क्षेत्र जाते तेणु से दिन ठार प्रभु ये विराजमान हवा नाम अनुसार चैतन्यपुर नामकरण होता कालक्रमे चैनपुर बोलिकी डाक कराई से दिन ठार प्रभु विग्रह पूजा पाँच उत्तर ये विराजमान पवित्र दोल पूर्णिमा दिन जो जन्मोत्सव दिन भक्त दर्शन पर से उत्तर सदा खोला रहे राधा गोविंद अच्छा
ମୁଗୁନି ମୂର୍ତ୍ତି ଆଜ୍ଞା ଆଉ 108 ଶାଳଗ୍ରାମ ମୂର୍ତ୍ତି ଅଛନ୍ତି। ଶାଳଗ୍ରାମ ମୂର୍ତ୍ତି ଅଛନ୍ତି। ବୁଝେ ଆଉ ଶାଳଗ୍ରାମର ମୁଁ ଏଇଟା ଆଗରୁ ଶୁଣିଥିଲି ଯେ ଏଠି ନୃସିଂହ ଶାଳଗ୍ରାମ ବୋଲି ଅଛନ୍ତି ଯୋଉଟାକି ମାନେ ରଘୁନାଥ ରଘୁନାଥ ହଁ ରଘୁନାଥ ଶାଳଗ୍ରାମ ଯୋଉ ଅଛନ୍ତି ସେ ଚଳନ୍ତି ପ୍ରତିମା। ଆଜ୍ଞା ସିଏ ଆମର ମନ୍ଦିର ଭିତରେ ଚଳନ ପ୍ରଚଳ କରନ୍ତି। ଆଜ୍ଞା ଆଉ ସକାଳୁ ତାକୁ ହୁଁ ସିଂହାସନକୁ ଆଣିବାକୁ ହୁଏ। ହଁ ଏଠିକି ମାନେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଯୋଉ ମାନେ ମାନେ ଆସନ୍ତି ଭକ୍ତ ମଣ୍ଡଳୀ କି ଯୋଉ ଦର୍ଶକ ମହାପ୍ରଭୁ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଆସନ୍ତି ନା ସେମିତି ମହାପ୍ରଭୁ ମାନେ ମାନେ ଇଏ ଅଡୁଆଳରେ ରହିଯାଇଛି ଯୋଉମାନେ କି ମାନେ ଲୋକମାନେ ଜାଣିନାହାନ୍ତି ଏ ବିଷୟରେ। ଇଏ ପ୍ରଭୁଙ୍କର ବିଜୟସ୍ଥଳୀଟା ଏମିତି ଜାଗାରେ ରହିଛି ଯେ ଆଜ୍ଞା ପବିତ୍ର କୁଶଭଦ୍ରା ନଦୀ ଥିଲା ଏଟା ଆଗରୁ କିମ୍ବଦନ୍ତୀ। ଆଜ୍ଞା ସେଟା ବର୍ତ୍ତମାନ ହ୍ରଦରେ ପରିଣତ ହେଇଯାଇଛି। ଆଜ୍ଞା ଆଉ ଏଠିକି ରାସ୍ତାଘାଟର ବହୁତ ଆଗରୁ ସୁବିଧା ନଥିଲା। ଆଜ୍ଞା ଆଉ ଇଏ ଗୋଟେ ମଝିରେ ଏମିତି ଜାଗା ରହିଛନ୍ତି ଯେ କେହି ଲୋକଲୋଚନକୁ ଆସିପାରୁନାହାନ୍ତି। ଆସିନାହାନ୍ତି ଏ ଜାଗାର ପୀଠର ପ୍ରଚାର ପ୍ରସାର ହେଇପାରୁନାହିଁ ହେଇପାରୁନାହିଁ ଏବଂ ଭକ୍ତମାନେ ଏଭଳିଆ ପୀଠ ଅଛି ବୋଲି ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି। ଯାହାକି ଆମେ ତାକୁ ଡାକିକି ଆଣିକି ପହଞ୍ଚେଇବାକୁ ପଡୁଛି କିନ୍ତୁ ଭକ୍ତ ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି। ହଉ ଯଦି ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ଯେଉଁ ଏଇ ଯେଉଁ ମୋ ଚ୍ୟାନେଲ୍ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣ କ'ଣ ଲୋକମାନଙ୍କୁ କ'ଣ କେମିତି ଏଇଟା ଆଡ୍ରେସ୍ କହିବେ ଲୋକମାନେ କେମିତି କ'ଣ ଏ ଜାଗାକୁ ଆସିବେ କିନ୍ତୁ ବହୁତ ପୁରାତନ ମୂର୍ତ୍ତି ମହାପ୍ରଭୁ ଦେଖିପାରୁଥିବେ କେତେ ସୁନ୍ଦର ବିଗ୍ରହ ଆଉ ବହୁତ ବି ଶୃଙ୍ଗାର ହେଇଛନ୍ତି। ଏ ଯେଉଁ ମହାରାଜ ଅଛନ୍ତି ବି ମାନେ ଯେହେତୁ ପ୍ରଚାର ପ୍ରସାର ଲୋକମାନେ ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି ସେତିକି ବି ଆସିପାରୁନି ମାନେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଟିକେ ସେବା ଅତି ସୁନ୍ଦର ହେଇଛି କିନ୍ତୁ ଲୋକ ଆସିବା ଦରକାର ଦେଖିବା ଦରକାର ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ମାନେ ଚଳନ୍ତି ବିଗ୍ରହ ପ୍ରତିମା କିନ୍ତୁ କ'ଣ କେମିତି ମହାରାଜ କୁହନ୍ତୁ ଏଠି ଲୋକମାନେ ଆସିବେ ଟିକେ ଆଡ୍ରେସଟା କହିଲେ କେଉଁ ଜାଗା କ'ଣ ଧର ଆସିଲେ ଯାଜପୁରରୁ କେଉଁଠି କେମିତି ଆସିବେ ଏଠି କହିଲେ। ଯାଜପୁରରୁ ଆସିଲେ ଯାଜପୁର କିଆନାଳି ଯୋଉ ଆମର ଛକ ହଁ ବସଷ୍ଟାଣ୍ଡରୁ ଲୋକ ଓହ୍ଲେଇବେ ଧର ବସଷ୍ଟାଣ୍ଡରୁ ଆସିବେ ବସଷ୍ଟାଣ୍ଡରୁ ଆସିଲେ ହଁ ବର୍ତ୍ତମାନ ସୁନିନ୍ଦା ମଙ୍ଗଳପୁର ଆଜ୍ଞା ସୁନିନ୍ଦା ମଙ୍ଗଳପୁର ଦେଇକରି ଆପଣ ଆସିକି ପହଞ୍ଚିବେ ପୁରା ମକେଇପୁର ଛକ ମକେଇପୁର ଛକରୁ 1 କିଲୋମିଟର ପୁରା ମଠକୁ ସୁନ୍ଦର ରାସ୍ତା। ମାନେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଯୋଉ ମଠ ନାଁ କହିଦେଲେ ଲୋକ ଜାଣିପାରିବେ ଏରିଆର ସେ ମଠ ନାଁ ଏଠି କ'ଣ କହିବେ ଚୈତନ୍ୟ ମଠ ଆଉ ଚୈତନ୍ୟ ମଠ ବୋଲି କହିଲେ ଜାଣିପାରିବେ। ଗୁରୁଦାସପୁର କହିଲେ ସମସ୍ତେ ଜାଣିବେ। ହଉ ଯାହା ହଉ ଆପଣମାନେ ଏ ବିଷୟରେ ବହୁତ କହିଲେ ଆମେ ବି ଜାଣିନଥିଲୁ ଯାହା ହଉ। जय सचिनंदन गौर हरि की जय पद्मावती नंदन नित्यानंद राम की जय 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 श्री राधे श्याम।